हक़ मौजूद जिए सिंध जिए लतीफ़। दोस्तो, अॼु असीं पाण मौजूदु आहियूं सिंध जी क़ौमी तहज़ीब मुअन जो दड़ो ते। दोस्तो, मुअन जो दड़ो सिंधी क़ौम जो बुनियादु आहे, सिंधी क़ौम जी तारीख़ जो बुनियादु आहे, सिंधी क़ौम जे अॾिजण जो बुनियादु आहे, जंहिंखे हर सिंधी बाशऊर खे फ़ख़ुरु हूंदो ऐं फ़ख़ुरु आहे। दोस्तो, अॼु असीं ॻाल्हाईंदासीं त मुअन जे दड़े जे उसरण ऐं फहिलजण जी तारीख़ छा आहे, उते कहिड़ी क़ौम पहिरियां आई हुई, कहिड़ी क़ौम उते हमिलो कयो हुयो, कहिड़ो उते कल्चर नाफ़िज़ हुयो, कीअं उन्हनि तरक़ी कई। हाणे दोस्तो, अॼु शुरू कयूं था त सिंध जी तहज़ीब किन अदीबनि जो चवणु आहे या उन्हनि पंहिंजे किताबनि में लिखियो आहे त सिंध कुन फ़यकुन खां वठी आहे, त किन मूर्खनि जो चवणु आहे त सिंध जी तहज़ीब 5000 साल पुराणी आहे, जंहिंजा आसार मुअन जो दड़ो हड़प्पा मां लॻाए सघिजे थो। मौजूदा वक़्त खां इहो बि मालूम थियो आहे त सिंध जी तहज़ीब 7000 खां 8000 साल पुराणी तहज़ीब आहे, जंहिंजा आसार मुहरगढ़ जेको मौजूदा बलूचिस्तान जे शहर मां लॻाए विया आहिनि। दोस्तो, सिंध मुल्क में जेको पहिरियों नसुल असांखे मिले थो या पहिरियों जो क़बीलो असांखे मिले थो, सा आहे दरावड़ी नसुल। दोस्तो, दरावड़ी कारे नस्ल जा हुआ, जेके मौजूदा भूंच मेडिटेरियन समुंडी जाइ ते ज़मीन खितो हुयो, आबाद हुयो, जिते हज़ारे माण्हुनि खे पंहिंजो तमदुन तहज़ीब हुआ। कंहिं हादसे पेश अचण जे करे उहा ज़मीन समुंड में पूरिजी वञे थी, जंहिंमें केतिरा ई माण्हू मरी वञनि था, ऐं जेके बची वञनि था से सिंध में लॾे अची आबाद थी शहर ॿधी तहज़ीब जा मालिक बणिजनि था। दोस्तो, दरावड़ी तरक़ी कंदा रहिया, उन्हनि पंहिंजो कल्चर नाफ़िज़ कयो, उन्हनि पंहिंजूं इमारतूं ठाहियूं, उन्हनि पंहिंजा थांव ठिकाया ठाहिया, जिते मुकमल आर्ट ठहियलु आहे, हिनमहिल मौजूदु आहे म्यूज़ियम में। हाणे जेको दरावड़ियुनि जो दौरु ते असांखे मिले थो सो आहे 1500 वरियनि ताईं। दरावड़ी 1500 वरी सिंध ते हावी रही तरक़ी कंदा रहिया। उनखां पोइ सिंधूअ जे उलह जे किनारे ते लसबेलो ऐं मकरान ऐं किलात, जेको सिंधु दरिया जे उलह जे किनारे ते मौजूदु आहे, हिकिड़ो खितो आहे, उते माण्हू मौजूदु हुया। उहे सिंधू तहज़ीब जेके दरावड़ी तरक़ी करे विया, उन्हनि खां मुतासिर थी करे हिते अचणु शुरू थिया। दोस्तो, आर्या जेके सफ़ेद नस्ल जा हुआ, उन्हनि अची दरावड़ियुनि सां विड़ी कुझु खे मारे, जेके उन्हनि सां विड़ी रहिया हुया, कुझु खे नेकाली ॾेई कढी छॾियो ऐं कुझु खे ग़ुलाम रखियऊं, जेके उन्हनि सां विड़ी न सघिया। हिननि दरावड़ियुनि जी जायुनि ते कब्ज़ो कयो, नई शोहरत ऐं कल्चर बर्पा कयो। मतिलबु सिंधू तहज़ीब जो उसरण ऐं फहिलजणु 3500 क़बीले मसीह ऐं 1500 क़बीले मसीह जे विच में थिए थो। हाणे दरावड़ी क़ौम आई, आर्या क़ौम उन्हनि ते हमिलो कयो, उन सां विढ़िया। इहो सॼो मसइलो, सॼो सिंधू तहज़ीब उसरण ऐं फहिलजणु 3500 क़बीले मसीह ऐं 1500 क़बीले मसीह जे विच में ई थिए थो। हाणे दोस्तो, सिंध भूमि जंहिं सिंध माण्हुनि खे पहिरियों फीथो ॾिनो, फीथो मिस्र में मौजूदु मिले थो या यूनान में मिले थो या ॿिए जेके तहज़ीबूं आहिनि दुनिया में उन्हनि में मिले थो। बहरहाल जिथे बि मिले थो, पर सिंध भूमि बि उन फीथो खे ठाहियो आहे, जेको हिनमहिल सॼी दुनिया में हली रहियो आहे। सॼी दुनिया जो वायुमंडल उन फीथे जे मथां ई क़ाइमु आहे। दोस्तो, उते पकी सिर मिले थी, मुंहं जे दड़े में पकी सिर मिले थी, बदन ढकण लाइ कपिड़ो बि मिले थो, पकियूं इमारतूं मिलनि थियूं, स्विमिंग पूल मिले थो, ड्रेनेज सिस्टम मिले थो। ड्रेनेज सिस्टम मिले थो तंहिं महिल जेको हिनमहिल बि केतिरनि ई मज़लूम क़ौमुनि वटि, ग़ुलाम क़ौमुनि वटि मौजूदु न आहे, ऐं कई रोज़मर्रा जी ज़िंदगी में इस्तेमालु थींदड़ शयूं बि मिलनि थियूं। दोस्तो, अजरक जेको उतां जो क़दीमी वरसो आहे, जेको असांजे सिंधी क़ौम जो कल्चर आहे, हिकिड़ो गुण आहे, जंहिंखे किंग प्रीस्ट पंहिंजे कुल्हनि ते रखी पाईंदो हुयो ऐं माण्हुनि जा मसइला मसाइला ॿुधंदो हुयो। किंग प्रीस्ट हिकिड़ो सरमाएदार हुयो तंहिं तहज़ीब जो, जेको माण्हुनि जो हिकिड़ो बादशाह हुयो, हिकिड़ो मज़हबी, जेको हिकिड़ो सुठे नमूने सां माण्हुनि जा मसइला मसाइला ॿुधंदो हुयो ऐं समूरी दुनिया में माण्हुनि खे मोकिले वापारु कराईंदो हुयो। जंहिं महिल सिका मौजूदु हुया, जंहिं ते मोहर लॻल हूंदी हुई, उनजे ज़रिए मुंहं जे दड़े में अचणु वञण या सॼी दुनिया में वापारु करण जो ज़रियो हूंदो हुयो। अजरक जंहिंमें वक़्तु बे वक़्तु सिंध जे फहिलजण जा निशान चटियल आहिनि, उहे निशान जेके हर माण्हू खे तोड़े, मर्द हुजे या औरत हुजे, उॾींदो हुयो। दोस्तो, हाणे अजरक पंहिंजी शिकिल तब्दील कंदो रहियो आहे। तंहिं महिल अजरक जो जेको शेप हुयो उहो चेंज हुयो, हाणे घणो तब्दील थी चुको आहे। त खूह बि असांखे मिले थो तंहिं महिल में, ऐं केतिरा ई ठिकर जा थांव मिलनि था, जंहिं ते सुठे नमूने सां आर्ट भरियलु मिले थो।
जिथे औरत ऐं मर्द हिकिड़ो आज़ादु समाज में असांखे मिलंदा।